तो हमन रिवर व्यू आए हन संगवारी हो, इही मेर खाबो, इही मेर घूमबो। बैठ गए हमन ए मेर, जीतू ला ओखर दोस्त मिल गए होते, हमर चाउमीन। हमन खोज लिए जगह ए मेर, पूरा भीड़ है, पूरा फुल है। ए मेर, ये देख, गंदा हो गया, अति गंदा। हमन ये मोबाइल पर बता दे। ये लो मम्मी, ये लो मम्मी। हाँ बेटा, तो बैठ जाओ, सिट डाउन, सिट डाउन। भारी वक्त। एक बस में क्वालिटी अच्छा नहीं आत ना। घूमत हन ए मेर, टहले बर बढ़िया है, तो टहलत हन, थोड़ा सा बैठे रहे ना, टहलबो, तभे तो पचही हन जीतू। चलो फिर चिंटू के मस्ती ल देखात हँव मैं आप मन ला। इधर, इधर, इधर आ। कहाँ जा रहे थे अकले अकले, बता? और गुम जाओगे तो? नहीं जा बेटा, इधर आ। तोरे मया के चढ़ गे बुखार, मोरे मन झूमे। तो संगवारी हो, अब हमन घूम लिए, अब जात हन। अउ हाँ, आप मन ला नहीं दिखा पाए हँव, मोला पैसा मिलिस हे संगवारी हो। कतका मिलिस जी? भुइयां में गिरे रहिस हे नोट हा। कतका, कतका पैसा पाए हँव बता दे। 10,000, 10,000 पाए हँव संगवारी हो, है ना जीतू? 10 रुपया संगवारी हो, 10 रुपया मिलिस मोला। रेंगत रहे हँव नीचे ल देखत देखत, तो नीचे में गिरे रहिस हे 10 रुपया के नोट, ओला फिर उठा लिए। पहली मैं देखे हँव, तैं नहीं बोले हस कुछ, मैं बोले हँव ओदे पैसा कहिके, त उठा ले कहिस, त उठाए हँव। अब भाई लक्ष्मी ल कोन नहीं उठाही नहीं। तो बेटा सामने में बैठेगा कि पीछे में? बोई के बैठा था ना। किधर रू भाई, एक ठो 10 की 20। ए दे, ओकर खाई खाही अब चिंटू है दे फिर से। ओई से कतका खाबे रे? अब ठीक ना? अब खुश? अब रोना गाना मत। गाना गा लेना, लेकिन रोना मत। बाय बाय। बाय गाइस बोलो। Bye guys. ये मिला। हाँ, चिंटू को ये मिला। कैंडी। कैंडी। चलो, बैठो। खाने के लिए है। ये हाथ में नहीं है। ये देखो। रुको, रुको, रुको। देखबे ते है। घूम देखते तो ये प्लास्टिक बना। तो वहाँ जाबे तो ना, ये मोटरसाइकिल। हाँ, गाड़ी चलत हे तो एकदम अच्छा लगत हे। गर्मी लगत रहिस हे, मेरा अभी माहौल ही ओइसने ही हे, ओकर वजह से। गाड़ी चलथे तो मस्त हवा करथे। तो ठीक है, फिर रखत हूँ, अभी रास्ता में नहीं बात। रास्ता में रुके हन हमन ह फल फूल ले बर, सेब और केला बस हे मेरा, तो सेब केला दोनों ले लेथन। क्या? बनाना को। क्या? बनाना को गोद खाता है। बनाना को डैड खाते हैं, मैं खाती हूँ। और चिंटू, चिंटू नहीं खाता क्या? नहीं, मैं तो एप्पल खाता हूँ। हाँ, ये एप्पल खाता है। अम्मा ह एला ना चेता दे रहिस हे, तेन ह एकर दिमाग में बैठे हे। सर्दी, मतलब सरद गरम दोनों होथे ना एला, तो सर्दी हो जाथे कहिके एला नहीं देत रहिस हे, तो वही एकर दिमाग में हे, नहीं खावे। कभी कभी थोड़ा बहुत खा लेथे बस। ले सब्जी। पेंडा के साईं मंदिर आज गुरुवार है और हम अगर भोग खाए ला। हाँ जी। अरे, ओमा कहाँ आई बे? तो एमेर प्रसाद मिलत रहिस त ले लियन संगवारी हो, तो जीतू खात हे। ये नहीं खावत हे, मैं खाऊं। अरे, एमेर खात नहीं बने ना, वैसे प्रसाद ला ना, मिठा दे माँ। प्रसाद ला खा लिए हम, और बाकी अब सब ला एमेर खात हे। अच्छा, ले ले, खा ले। नहीं खाना, चॉकलेट खाना है। कुछ नहीं मिलेगा, अब खा लिया। घर के पास पहुंच गए हैं ना, घर पर बिस्किट लेना है, तो बस वही लेबर रुके हैं। तो क्या खाएगा? वो सब नहीं मिलेगा, बहुत खा लिया। तो आज हमरो आखिरी रही, आखिरी तो नहीं कहा, लेकिन हाँ, अब बहुत दिन के बाद हमन मिलही खाए ला। चाउमीन, मोमोज, गुपचुप, चाट, ये सब बंद अभी कुछ दिन बर। बहुत बहुत दिन में खाए मिलथे, डेली तो खान नहीं, है ना? बस यही है। अब घर के पास में तो दू ठो रख दे, ये मत देखा। ठीक है फिर। पानी जल्दी हमन हा, पानी चालू हो गया संगवारी हो, मैं अभी बर्तन धोवत हूँ, खाना वाना नहीं बनाया हूँ, खाना बनाने की जरूरत नहीं पड़ी से। काबर? बाहर ले खा के आए। जीतू हर ओमे प्रसाद मिलिस तेन ला खा लिसे, अउ इमन तो दूनों बाप बेटा ओमे खाए भी नहीं है, मैं ही बस खाए हूँ। सीखे बस है इमन ह, बाकी सब ला मैं खाए। ये देखो, हमन जाके लग गे फुर्सत अब। बिहनिया आराम से उठबो, जल्दी नहीं उठबो। संगवारी हो, आज की वीडियो बस यहीं तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अच्छा से वीडियो में मिलबो फिर से दोबारा, ठीक? चलो चिंटू।